नमस्कार धरित्री लाइव रो हेल्थ एपिसोड को आपनको स्वागत करुछि मु भवानी। व्यूअर्स वर्तमान सारा विश्व रे काया विस्तार करिछि कोरोना। ओडिसा रे मध्य अनेक लोकंकर जीवन नेलाणी ए महामारी। कोरोना रो अनेक लक्षण रहिछि ता मध्यरु थंडा काश गला व्यथा भी अन्यतम। तबे सबु काश थंडा कोन कोरोना रो लक्षण की बा साधारणतः जदि आपनको थंडा काश हेउछि तार घरोई चिकित्सा कोन करबा उचित तबे ए विषय रे कोन कहउछंती आयुर्वेदिक विशेषज्ञ डॉक्टर वासुदेव प्रधान। सर नमस्कार धरित्री लाइव को आपनको स्वागत करुछि। नमस्कार सर कह जाउछि ज्वर थंडा काश हेउछि माने कोरोना कोन जहाको भी ए सब लक्षण देखा देउछि से माने कोरोना बोली हमें जानिबा की एटी कहबा साधारण थंडा काश ज्वर आ आपनकर ये कोविड के फरक कोन आयुर्वेद कहिछि प्रतिशय बा आपनकर इन्फ्लुएंजा बा फ्लू जोटा कि आपन से 5 ରୁ 7 दिन भीतर पड़ी जाए ये भूताणु से दुर्बल हो जाए चली जाए जन ठारू अन्य जन को श्वास प्रश्वास जो व्यापे मो देह अच्छी मुझे छाड़ी वायुमंडल को आउ गोटे लोक प्रश्वास देह को नेला मुझे छाड़ी निश्वास प्रश्वास गोटे लोक नेला देह आक्रांत हम देखुए गोटे परिवार जड़े होची आउ जन को सहज हो कारण प्रश्वास निश्वास ये जीवा आसिया करे भूताणु एवं संक्रमण करे तेणु से छिंकिवा काशिया समय आम रुमाल दो छिंकिवा काशिया समय आम जन ठार दूरे जाऊ तेणु ये कहवा साधारण प्रतिशय लक्षण सब कौन आखि लाल पड़ो नाकरू पानी झरिबा आखिरू पानी झरिबा बा आपन आखि लाल देखा जिबा नाक सलसल हवा ये सब लक्षण देखा जाए किछि लोकंकर कोन हबो ज्वर हबो प्रथम छिंक हबो छिंक पर काश हबो किछि लोकंकर ज्वर हबो ए साधारण फ्लू रो लक्षण अंगमर्द हबो देह दर्द लागिवो देह रे भारीपण बढ़िवो बा ओजन पणटा बढ़िवो अनिज लागिवो क्षुधा कमी जिवो माने आपनकर खाया प्रति रुचि कमी जिवो ये साधारण फ्लू रो लक्षण। सर आयुर्वेदिक अनुसार आपण कोन कहबे आयुर्वेद बहुत आगुरी कहिछि ऋतु संधि गुड़ा करे केमती ग्रीष्म ऋतु पर आपन वर्षा ऋतु आसुछि से जो परिवर्तन आसु सेठी भी हबो शीत पर खरा आसुछि सेठी भी हबो आजिकली काई भयंकर होछि ऋतु बोली किछि नाही नीति नियम नाही देखुथिबे शरद ऋतु रे जो बलिया खर रहया कथा आपनकर शीतलता रहया कथा नाही वर्षा ऋतु रे जो वर्षा दिन रहया कथा तार नीति नियम किछि नाही खरार नीति नियम किछि नाही तेणु आपण परिवेश तार ढंगरे चलुनी तार प्रभाव शरीर भितर पड़ुछि मु कहि प्रतिदिन गोटे ऋतु संधिर शिकार होछि आम शरीर तेणु सहजरे आपनकर कोन हबो रोग प्रतिरोध शक्ति कमी कमी आसीबो। आयुर्वेद पुणी कहिछि जो माने बारंबार कफज व्याधिर शिकार हेबे सेमानकर मध्य रोग प्रतिरोध शक्ति कमी कमी आसीबो ए दुई कथा परस्पर परिपूरक तेणु ये साधारण थंडा काश ज्वर बोली आपण गोटे हल्का भाव ग्रहण करंतुनी काहे बारंबार आपण शिकार हेबे से आम घर घर चलनी रे आपनकर कौन रोला कमला लेबूर व्यवहार था विटामिन सी पाइले बाहर को बाहर सकाल कमल खरारे आपनकर विटामिन डी संग्रह सहज हो गला खरा बाजिले आपनकर शरीर कफज अंशटा कटिगला जोटा कहुच्छी जे कफज व्याधि बोली कहुच्छी सूर्यकिरण पड़े दूर हो शारीरिक श्रम कले व्यायाम कले ये गोटे कारण रोग दूर करने सहज हम दूर करने से आपंकर कौन कले जे आपंकर चेवनप्राश कथा आम कहे प्रचुर अमला अच्छे चेवनप्राश खाऊा व्यक्ति मानकर कौन हम आपंकर रोग प्रतिरोध शक्तिटा भल रही आयुर्वेद बहुत आगुरी कही दीर्घायु हबार गोटे भल औषध हूँ आपंकर चेवनप्राश प्रचुर जेहेतु प्रचुर विटामिन सी अच्छे अमला मुख्य देखुए आप चलने बर्तमान अमला प्रचुर व्यवहार आम करुचे कौन हो बॉडी लचर भल रोचे स्किन भल रोचे एवं आप हेयर भल रोचे बट इम्यून सिस्टम भल रही आपंकर ये जिनसटाक बाहर जना पड़ तेणु आम चलन चेवनप्राश नौले आगुरी विभिन्न नौचे आम जो थंडा काश दूर करने आम जो लेबू कमला टे खाऊले सूर्यकिरण कम करुले सी शरीर विटामिन डी रहा आउ गरम पानी आम व्यवहार करवा ऋतु अनुसार शीत ऋतु में कहते वर्षा ऋतु में कहते गरम पानी गाधेवा अधिका ओदा हबानी आप उषुम वस्त्र पिंधा माने खोला देह रही कि थंडा सहजरे देह पड़े तेणु खाद्य पानीय एवं वस्त्र तीन टा गुरुत्व देती आयुर्वेद गोटे हूँ गरम खाद्य खाइबे गरम पानीय ने आपंकर देह को आप्लुत करके वस्त्र द्वारा रखिए फल कौन हम सहजरे थंडाटा व्यापीबनी आउ छिंकिबा काशिया समय आम रुमाल हो बा हाथ मुहर देके आम छिंकुले काशुले बा छिंका समय जन ठारू आउ जन को आम दूर रखुले दूरे जाऊले गली छिंकुले काशु नथिले आम देखिए थंडा हेले नाक बंद हो जाए फल निश्वास नेबारे कष्ट अनुभव करथाउ यार आयुर्वेदिक चिकित्सा कौन करबा उचित व्यायाम करंतु सूर्यकिरण देह रे पकांतु गरम पानी पियंतु गरम पानी रे गाधांतु आ बांफ नियंतु बांफ कोन देबे
आपण पाखरे नीलगिरी तेल अछि जो बापण ने स्टीम टा नेबे 2-3 बुंदा पकई दंतु ताको इनहेल करिवे आपनकर नाक एवं गळार जो कंजेशन होउची से दूर हो जीवो जदि नीलगिरी तेल नाही नीलगिरी पत्र को आप यूकेलिप्टस गछ पत्र को आनी छेची देकी गरम पानी पकई के आपण कोन इनहेल करंतु देखिबे आपनकर नाकरू सहजरे आपनकर नाक गळा खोली जीवो आ रुंधी होबनी से बेले आपण पाखरे यदि आयुर्वेद चिकित्सा अछि अणु तैल बा आपण सडबिन तैल मते नाकरे आपण 2 बुंदा लका पकई परिवे आपण कोन हो नाक एवं गळा क्लियर हो जो संक्रमण रहिबनी च्यवनप्राश नियमित नियंतु ता सहित आपण कोन करिवे आपण घरे बहुत जिंस अछि काढ़ा कहले बडा भयंकर जिंस बा बाजार किणी काणी की खर्च दवा अपेक्षा आपण घरे जो जिंस अछि दालचीनी कहंतु अदा कहंतु गोलमरिच कहंतु ताको आपण व्यवहार करि परिवे तेजपत्र कोन ताको सिझे कि से पानी टाको पियो समस्ते बा आपनकर जे संबल अछि जस्टुमधु टे किनंतु जस्टुमधु को पाउडर करदु चामच लेखे आपण नियंतु महुरे किबा उषुम बांडे खांतु देखिबे कोन हो आपनकर ठंडाटा दूर हो एवं इम्यून सिस्टम दे बढ़ियो तेणु दालचीन आपनकर गोलमरिच अदा एसब ठंडा काटिबो आकु बळी गले आपण पाखरे बहुत प्रकार औषध अछि संसमन बटी कहंतु सौभाग्य बटी कहंतु त्रिभुवन केते रस कहंतु ताळिसा चूर्ण कहंतु सुंदर सुंदर औषध ठंडा काश बा प्रतिशत को दूर करिया पे बहुत औषध अछि डाक्टर परामर्श नेले आपनकर उपयुक्त चिकित्सा आपण पाई परिबे एडी कहिबी जे को केस रे डरिवार अछि यदि श्वास कष्ट होउछि निहात डाक्टर परामर्श नियंतु गोटे साधारण ठंडा काश हेले आपण गोटे निजर मुंड कथाटा को आपनकर बढ़ांतुनी तेणु आयुर्वेद सुंदर सुंदर चिकित्सा रहउछि गोटी होछि आपनकर शारीरिक श्रम करंतु संतुलित आहार खांतु तापर आपनकर पूर्ण विश्राम करंतु तीनटा कले आपन रोग प्रतिशतता भल रहइबो जो द्रव्य कहिली ताको मध्य व्यवहार करंतु ता सहित आपनकर ओडिसा रे बहुत आयुर्वेदिक डिस्पेंसरी 620 टू ऊर्ध्व आयुर्वेदिक डिस्पेंसरी रहिछि सेठी मध्ये सरकार तरफरु औषध जोगे दिया जायछि ठंडा काश ज्वर पे औषध जोगे दियाछि डाक्टरखाना को आसन डाक्टर परामर्श नियंतु ठंडा काश ज्वर जे चिकित्सा करिवे आमे सहज रे जे प्रतिशा कंदु इन्फ्लुएंजा को आमे दूर करि परिबा आ जदि कोविड बाहरुछि बा भल होनी तो निजे निजे बद्ध होनी बा चिकित्सा होनी सरकार गाइडलाइन मानिकी निहाती सरकार को सूचना देवे सरकार को स्वास्थ्य प्रतिनिधि अच्छे सूचना देले संपूर्ण दायित्व सरकार नौछन तार आपनकर चिकित्सा करा जाउछि तेणु साधारण प्रतिशा बा इन्फ्लुएंजा एवं कोविड फरक होछि कोन सेटा भयंकर घातक हो जो मानकर रही रोग प्रतिरोध शक्ति कम बाल वृद्ध गर्भिणी एवं भयंकर जो मधुमेह आपनकर जो रही ऊर्ध्व रक्तचाप किडनी समस्या ये जो रोग जो शिकार होती से सहज पीड़ित होती फटाल हो जाए तेणु आम सब ध्यान देवा जे आम घर भर को आम रोग न आसू आम घर रोग अच्छे बाहर को आम छाड़िया ना सरकार परामर्श अनुसार आपंकर स्वास्थ्य विभाग परामर्श अनुसार आम श्रृंखलित रहा ये रोग जो भयंकर बोले भावुचे भयंकर हेनी रोग को आम नियंत्रण को नहीं आसवा एवं गोटे सुस्थ निरापद जीवन पालन कर। तेबे आपण देखुथिले साधारणतः ज्वर थंडा काशर आयुर्वेदिक उपचार कौन रही आ किभली आपण घरोई उपकरण साहाय्य ज्वर थंडा काशर मुक्ति पाई परिबे। जदि आपणकर थंडा काश लक्षण देखा जाउछि ताहाले 3 रु 4 दिन मध्यरे भल हेउनी तेबे भय न करी डाक्टरक परामर्श नियंतु। तेबे आज त समय होईछि आज एपिसोड को एठरो कि पाले गोटे कथा कहबी सब बळे हेल्दी फूड खांतु आ हेल्दी रहंतु। नमस्कार।